जौन बेरा म हमर छत्तीसगढ़ म हिंदी लिखइया साहित्यकार मन के गजबे जोर रिहिस, ओ बेरा म कुछ एक छत्तीसगढ़ी लिखइया रचनाकार मन अपन साहित्य साधना ले एक अलग चिन्हा छोड़े रिहिस। अउ ओमा एक झन रचनाकार शामिल रिहिस, जेन पढ़ई लिखई के नांव म सिरिफ हफ्ता दिन भर स्कूल गे रिहिस। बड़े-बड़े कवि मन ओला कवि नइ माने, फेर छत्तीसगढ़ी कविता रचना के माध्यम ले जौन छत्तीसगढ़ म चिन्हा छोड़िस, अपन छाप छोड़िस, वो काकरो ले छुपे नइ हे। जब आपके मन म कोनो अइसे जन कवि के चेहरा उभर के आ जाए, जेन दुबर पातर शरीर ल लेके अपन विराट व्यक्तित्व संग काव्य मंच म दहाड़ के कहय कि पंच से लेके प्रधानमंत्री तक सब के सब बेईमान हे, अउ मैं कोनो गलत कहत हूँ त मोला हथकड़ी पहिरा के जेल म भितरा देवव, फेर एकर जांच तो करावव। अगर अइसन तस्वीर आवत होही ना मन में, तो व्यक्तित्व कोनो अउ नहीं, बिसंबर यादव मरहा जी के आय। संगवारी हो, जय जोहार। त्रिवेंद्र साहू नाव हे मोर, अउ मैं आप जम्मो झन मन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी अमर गोठ के सुरता भाग 39 म। अउ संगवारी हो, आज जेन साहित्यकार के बारे म गोठ करत हन, ओकर नाव हे विश्वम्भर यादव जी, जेन ला जम्मो छत्तीसगढ़ ह मरहा जी के नाव ले जाने। संगवारी हो, बिसंबर यादव जी यानी मरहा जी के जन्म 6 अप्रैल 1931 म दुरुग जिला के बघेरा गांव म पहाती के 4 बजे होय रिहिस। ओकर ददा ह भजन गावय। नान्हे किसान परिवार म जन्म धरइया ये लइका बिसंबर जी ह चंदैनी गोंदा के संस्थापक दाऊ रामचंद्र देशमुख जी के घर म बूता करय अउ ओकर संस्था चंदैनी गोंदा म अभिनय घलो करय। बछर 1944 म रचना लिखे के शुरू करिस अउ लिखे के जौन प्रेरणा हे, वो दाऊ रामचंद्र देशमुख जी ले मिले रिहिस। मरहा जी ह ले दे के अपन नाव लिखे भर ला सीखे रिहिस, फेर सैकड़ों कविता रचिस अउ कतको कविता ह ओला मुखरहा याद रिहिस। अपन रोजी रोटी चलाए बर बढ़ई के काम ला बढ़िया ढंग ले करिस अउ कतको अकन ले कविता के सृजन करिस। देहे पाव ले मरहा जी ह भले दुबर पातर रिहिस, फेर काव्य पाठ करे के बेर एकदम सजोर लगय। ओह धोती कुर्ता अउ गांधी टोपी पहिर के बुराई, अत्याचार, भ्रष्टाचार करइया मन ला ललकार के समाज सुधार अउ देश प्रेम बर बूता करय। छत्तीसगढ़िया मन के शोषण करइया, छत्तीसगढ़ी भाखा ला हीन मनइया मन बर अलकरहा बिफर जाय। सादा जीवन, उच्च विचार रखइया मरहा जी संत कबीर जइसे कोनो शासक अउ नेता के आगू नइ झुकिस। जब सुरगी के तीर म मोखला गांव म रामायण प्रतियोगिता म ओकर काव्य पाठ ला रखे रिहिस, तब मरहा जी ह लगभग घंटा भर ले जादा अपन काव्य पाठ करिस। उहाँ जम्मो देखइया माई लोगिन अउ बेटा जात मन गदगद हो गिस। अउ जइसे ही मरहा जी किहिस कि अब मैं बइठत हूँ कहिके, त उहाँ जउन दर्शक मन रिहिस, ओला बइठन नइ दिस। बोलिस, "मरहा जी, अउ सुनाव।" त अइसन ओकर कविता के जादू रहय। मरहा जी ह साल भर कवि सम्मेलन, काव्य गोष्ठी अउ सभा म व्यस्त रहय। ओह 365 दिन म लगभग 65 दिन घर म रहय। छत्तीसगढ़ी राज्य आंदोलन, छत्तीसगढ़ी राजभाषा बनाए बर जउन कार्यक्रम आयोजित होवय, ओमा घलोक एकदम जोशिया के भाग लेवय। जब एक ठन बड़का कार्यक्रम म माई पहुना के रूप म बिराजे रिहिस दाऊ रामचंद्र देशमुख जी, अउ पगरइत रिहिस संत कवि पवन दीवान जी, अउ ये कार्यक्रम के संचालन ला करत रिहिस श्यामलाल चतुर्वेदी जी। तब बिशंबर यादव जी के दुबर पातर शरीर ला देख के दाऊ रामचंद्र देशमुख जी हा पवन दीवान जी ला किहिस कि एकर मरहा उपनाम कइसे रही कहिके। अउ पवन दीवान जी घलोक हाँसत हाँसत जमकरहा रही कहिके हुंकारू भर दिस। अउ तब ले बिशंबर यादव जी हा अपन उपनाम ला मरहा राख लिस। एक बेर बिलासपुर के राघवेंद्र भवन म राष्ट्र कवि नीरज जी के सम्मान म नीरज नाइट के आयोजन करे गे रिहिस। अउ इही बखत गिरधर शर्मा जी ला मरहा जी के प्रतिभा के बारे म पता चलिस। तब एक सप्ताह बाद उही राघवेंद्र भवन म मरहा नाइट के आयोजन करे गिस। अउ येमा लोगन मन के भीड़ उमड़ गे। मरहा जी ह बिकट देर ले काव्य पाठ करिस अउ जम्मो झन के दिल जीत लिस। अउ मरहा जी के सम्मान म बिलासपुर उच्च न्यायालय के न्यायाधीश रमेश गर्ग जी ह किहिस कि मेंह पहिली संत कबीर जी के बारे म सुने रहेंव, पढ़े रहेंव, फेर आज मरहा जी के रूप म साक्षात ओला सुन डरेंव। अउ इही कार्यक्रम में मरहा जी ला काव्य शिरोमणि के उपाधि ले सम्मानित करे गिस। गिरधर शर्मा जी ह मरहा जी के कविता के संकलन ला लिस, ओला प्रकाशित करवाइस अउ ओकर कविता ला जन-जन तक पहुँचाए के बड़ सुग्घर उदिम करिस। मरहा जी ला काव्य साधना बर रायपुर, बेमेतरा, राजनांदगांव, सुरगी, कुम्हारी, जेवरा, सिरसा, भिलाई, गुंडरदही, मगरलोटा, मुरचगहन, बालोद के कई ठन सभा समिति मन सम्मानित करिस। साकेत साहित्य परिषद सुरगी, जिला राजनांदगांव ह मरहा जी ला बछर 2008 म साकेत साहित्य सम्मान ले सम्मानित करिस। ओकर कविता ह आकाशवाणी अउ दूरदर्शन म प्रसारित घलोक होय रिहिस। मरहा जी ह जिनगी भर अनुशासन प्रिय रिहिस। जब कोनो कार्यक्रम ह शुरू होय म देरी हो जाय या आयोजक डहार ले कोनो व्यवस्था ह कमजोर हो जाय, तब वो भारी बिफर जात रिहिस। मरहा जी ला छत्तीसगढ़ी भाखा ले गजबे मया रिहिस। ओह कहय कि हमन जब छत्तीसगढ़ी म पढ़बो, लिखबो, बोलबो, तभे छत्तीसगढ़ी भाखा ह पोठ होही कहिके। मरहा जी ह नवा-नवा लिखइया मन ला घलो कहय कि रचना ला अपन शब्द ले अतेक झन सजावव कि ओकर जउन मौलिक चमक हे, वो उतर जाय। जमीन म रहिके जमीन के गोठ करना चाहिए। गरीबी के बावजूद ओह कभू अपन स्वाभिमान ला नइ बेचिस अउ अपन काव्य पाठ म कतको बड़े-बड़े नेता मन के बखिया उधेड़ के रख देवय। कतको विसंगति ऊपर जमगरहा कविता सुना के ओला सुधार के बात करय अउ जन जागृति फैलाय के बुता करय। अइसन रिहिस जन कवि बिसम्बर यादव मरहा जी ह। मरहा जी के व्यक्तित्व के, मरहा जी के रचना के, मरहा जी के काव्य पाठ शैली के जउन ढंग ले मूल्यांकन होना रिहिस, ओ ढंग ले नइ हो पाए रिहिस। जउन सम्मान मरहा जी ला मिलना रिहिस, जउन ओकर हक रिहिस, वो सम्मान घलोक नइ मिल पाए रिहिस। संगवारी हो, 10 अगस्त 2011 म बिसम्बर यादव मरहा जी ह देवलोक गमन करिन। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ के एक आंदोलनकारी कलमकार, रचनाकार के हमर डहार ले एक छोटे से परिचय। हम बहुत बहुत धन्यवाद देवत हन सुरगी, जिला राजनांदगांव के श्री ओम प्रकाश साहू जी ला, जेकर लेख के सेती आज हम ह हमर गोठ म बिसम्बर यादव मरहा जी के जउन व्यक्तित्व हे, ओला आप जम्मो झन के आगू म रख सकेन। जय जोहार संगवारी हो। हमर गोठ म आप जम्मो झन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमन ला बिक्कट अकन जवाब आए हे। लकी ड्रॉ के माध्यम ले एक ठन नाव निकलिस हे, अउ वो नाव हे तारा देवी जी। तारा देवी जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ संगवारी हो, आज के हमर सवाल हे कि मरहा जी के जन्म कब अउ कहाँ होए रिहिस हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अगर आप मन ये वीडियो ला यूट्यूब म देखत हव, त हमर चैनल ला सब्सक्राइब करव। फेसबुक अउ इंस्टाग्राम म देखत हव, त हमर पेज ला फॉलो करव। हमन अइसने वीडियो लेके आबो। आज बर अतकीच, हमला देव विदा। जय जोहार।